देखिए, इसमें कोई शक नहीं हम इंडिया का मुकाबला करते हैं, लेकिन वो हमसे बहुत आगे निकल चुके हैं। एक वक़्त था जब इंडिया की करेंसी लो होती थी। इवन कि बांग्लादेश की वो आगे निकल गया। नो डाउट कि इंडिया ने अपनी जीडीपी और इकोनॉमी को बहुत-बहुत अपर किया है। आप एशिया में देख लें कि ये उनकी स्ट्रैटेजी है, देख लें। उनके ब्यूरोक्रेसी कह लें, उनकी सियासत कह लें। टाइम इज़ सो इम्पोर्टेंट। टाइम बहुत कीमती है। जो कौमें वक़्त की कदर करती हैं ना, वो कभी नाकाम नहीं होती। पाकिस्तान में जो कह लें कि अब सिंसेरिटी नज़र ही नहीं आती। किसी भी मैटर में बिज़नेस के हवाले से देख लें, फैक्ट्रियाँ बंद हो रही हैं, बेरोज़गारी दिन-ब-दिन बढ़ रही है। इस मुल्क को जितना लूटा गया, आप इसकी हिस्ट्री देख लें, ये फिर भी चल रहा है। यहाँ तो सब एक-दूसरे की टाँग खींचने पे लगे हुए हैं, मैं बेहतर, मैं बेहतर, मैं बेहतर। जमहूरियत किस बात की है? जमहूरियत कहते किसको हैं? आज़ादी राय। आपसे आज़ादी राय का हक छीन लिया गया है। आप अपनी बात नहीं कह सकते। अपनी आवाम के लिए मैं एक ये कहूँगा कि आवाम भी अच्छी नहीं है। जहाँ पे ये गिलास पानी के रस्से के साथ बाँधने पड़े, तो क्या है ये? कोई आवाम है? अस्सलाम वालेकुम। जी, वालेकुम सलाम। जी भाई, कैसे हैं आप? जी, शुक्र अल्लाह पाक का, दुआएँ हैं आपकी। आपका नाम? मेरा नाम है इमरानुर रहमान। अस्सलाम वालेकुम वीवर्स, मैं हूं आपका होस्ट मोहम्मद वसीम। आप देख रहे हैं मेरा और आपका यूट्यूब चैनल काफ रिएक्शंस। वीवर्स, आज हम बात करेंगे कोरोना वायरस के बाद बहुत सारी ऐसी कंट्रीज हैं जिनका ग्राफ इकोनॉमी और जीडीपी का ग्राफ जो है वो नीचे की तरफ गिर गया। बहुत सारी ऐसी कंट्रीज हैं जिन्होंने अपनी इकोनॉमी और जीडीपी को बेहतर करने की कोशिश की, जिसमें जो है इंडिया जो है इस वक्त 2023 और 24 का ग्राफ सबसे ऊपर जा रहा है इंडिया का। और बहुत सारी ऐसी कंट्रीज हैं जिन्होंने बोला था कि इंडिया जो है वो इतना तरक्की नहीं कर सकता जितनी इस वक्त इंडिया कर चुका है। इंडिया इस वक्त किस कंडीशन में है, चलते हैं पाकिस्तानी अवाम की तरफ, उनकी इस बारे में क्या राय है, हमारे साथ रहिएगा। मिलते हैं वीडियो के एंड पे। इंडिया एक ऐसा कंट्री है जिसने जीडीपी और इकोनॉमी को इतना बेहतर किया कि वो हर कंट्री को जो है ना वो पीछे छोड़ता जा रहा है, जापान का मुकाबला करता जा रहा है। तो अगर हम बात करें पाकिस्तान की, तो पाकिस्तान ने कंट्रोल क्या करना, लेकिन पाकिस्तान जो है दिन ब दिन पीछे की तरफ जाता नजर आ रहा है हमें। ना हम कुछ इंपोर्ट कर रहे हैं, ना कुछ एक्सपोर्ट हमने क्या करना। हम यहाँ पे कुछ मैन्युफैक्चरिंग भी नहीं कर रहे। जी, अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जहाँ तक बात की आपने इंडिया की, इसमें नो डाउट कि इंडिया ने अपनी जीडीपी और इकोनॉमी को बहुत-बहुत अपर किया है। आप एशिया में देख लें कि ये उनकी स्ट्रैटेजी है, देख लें। उनके ब्यूरोक्रेसी कह लें, उनकी सियासत कह लें, उनकी आप फ़ौज तक कह लें, तो वो एक नेशन बन चुकी है। देखिए, इसमें कोई शक नहीं हम इंडिया का मुकाबला करते हैं, लेकिन वो हमसे बहुत आगे निकल चुके हैं। एक वक़्त था जब इंडिया की करेंसी लो होती थी। इवन कि बांग्लादेश की वो आगे निकल गया। पाकिस्तान की जहाँ तक बात है, तो पाकिस्तान में जो कह लें कि अब सिंसेरिटी नज़र ही नहीं आती। किसी भी मैटर में बिज़नेस के हवाले से देख लें, फैक्ट्रियाँ बंद हो रही हैं, बेरोज़गारी दिन-ब-दिन बढ़ रही है। बस कामयाबी तब होती है जब कौमें बने, कौमों को इकट्ठा करने वाला कोई हो, यकजा हो। यहाँ तो सब एक-दूसरे की टाँग खींचने पे लगे हुए हैं, मैं बेहतर, मैं बेहतर, मैं बेहतर। ये मैं बेहतर की जंग है पाकिस्तान में। अल्लाह का कोई करम है, कोई नेक लोग या नेक मुक़द्दस मकामात हैं, उन्हीं के तो फ़ैल जो ये मुल्क चल रहा है। इस मुल्क को जितना लूटा गया, आप इसकी हिस्ट्री देख लें, ये फिर भी चल रहा है। आप कोई शॉप ले लें ना, इसको आप अकाउंट्स पे किसी बंदे को बिठा दें, वो डेली की करप्शन ही 10,000 करना शुरू कर दें ना, तो वो दुकान बिल्कुल ही फ़ारिग हो जाएगी। ये तो अल्लाह का करम चल रहा है इस मुल्क पे। लेकिन जहाँ तक आपके सामने है, देखें कि फैक्ट्रीज़ वो बंद हो रही हैं, मैन्युफैक्चरिंग इधर नहीं हो रही। एक वक़्त था, ये मैं किसी गवर्नमेंट के हवाले से नहीं कह रहा, ये आज से आप 3 साल पहले चले जाएँ कि ये जो कंपनी फैक्ट्रीज़ ये इधर लग चलना शुरू हो गई, यूनिट चलना शुरू हो गए थे। अब तो वो भी बंद पड़े हैं। अब बंद पड़े उनके जो देखें उनको बिल वगैरह उनकी लेबर नहीं है, और आप कह लें कि एलसी नहीं है उनके पास, डॉलर देने को नहीं है। तो ये अल्लाह ताला ने रिज़्क का वादा किया, अल्लाह पाक ही पूरा कर रहा है हमें रिज़्क। और ये जो आप देख लें, जो जो हुक्मरान हैं, इन्होंने कोई कसर ठान नहीं ली। ये ब्यूरोक्रेसी ले लें, कोई भी ले लें, किसी बंदे को ले लें आप, इन्होंने कसर कोई नहीं उठाई। उसके बाद अपनी अवाम के लिए मैं एक ये कहूँगा कि अवाम भी अच्छी नहीं है। जहाँ पे ये गिलास पानी के रस्से के साथ बाँधने पड़े, तो क्या है ये? कोई अवाम है?
جہاں پہ آپ دیکھیں کہ جو فلیش میں جو ہم سفر کرتے ہیں لوٹے تک تو ادھر چوری ہو جاتے ہیں. تو یہ نیشن نہیں ہے. اللہ پاک سے دعا ہے کہ اللہ پاک پہلے ہم سیدھے ہو جائیں. جب ہم اپنے آپ کو عوام سیدھا کر لیں گے اللہ پاک ہمیں حکمران بھی اچھے دے دیں گے. یہ تو آپ کو پتہ ہے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کا فرمان ہے جیسی عوام ویسے حکمران. ہم برے ہیں تو جو ہم پہ سربراہان ہیں وہ بھی بہت برے ہیں, بہت برے ہیں وہ بھی. تو جب تک ہم نہیں ٹھیک ہوں گے ہم ایک نیشن نہیں بن, جب تک ہم برے کو برا نہیں کہیں گے. نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اگر تم برے کو برا کہنے کی طاقت اگر ہاتھ سے نہیں کہہ سکتے, زبان سے نہیں کہہ سکتے, دل سے تو برا کہو, برا کہو اس کو. چاہے وہ میں ہوں, میں کوئی غلط بات کر رہا ہوں, آپ مجھے برا کہیں کہ نہیں بھائی آپ اپنی اصلاح کریں, ایک یونٹی پہ آئیں. آپ دیکھیں ہم تو پنجابی کہتے ہیں ویلی قوم ہے, کھمبے تے بندہ ਉਹਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਪਿਆ ਨਾ ਤੇ 20 ਲੋਕ ਸਿਰ ਚੁੱਕ ਕੇ ਖੜੇ ਹੋ ਜਾਣਗੇ ਤਾਂ کہ بھئی کہ تسی ਆਪਦਾ ٹائم از سو امپورٹنٹ. ٹائم بہت قیمتی ہے. جو قومیں وقت کی قدر کرتی ہیں نا وہ کبھی ناکام نہیں ہوتی. جو لوگ بس یہی چکر چل رہا ہے کہ بس جی ہو جائے گا کل, دی کل ویکھی جائے گی, کچھ بھی نہیں کر سکتے, کچھ بھی نہیں کر سکتے. یہ آپ دیکھ لیں ایک 3 طرح کے لوگ پاکستان میں رہتے ہیں. اپر لگژری کلاس, ان کو تو کسی چیز کی پرواہ ہی نہیں نا, ان کے پاس تو بے تحاشا ہے. اس میں تقسیم جو کہہ لیں آپ کسی قسم کی نہیں ہے. جو امیر ہے وہ امیر سے امیر تر ہے, جو غریب ہے غریب سے غریب تر. خدا گواہ ہے کہ میں نے ایسے ایسے گھر دیکھے ہیں کہ میں سوچ نہیں سکتا اتنے اچھے تھے وہ. اب فاقوں پہ آ گئے ہیں, یہاں تک کہ ان کے پاس کھانے کے لیے کچھ نہیں ہے. یہ ملک پاکستان ہے اور ہم کرتے ہیں انڈیا سے مقابلہ. کیا کریں انڈیا سے مقابلہ یار, جب تک ہم صحیح نہیں ہوں گے, ہمارے اعمال نہیں صحیح ہوں گے. اللہ پاک ہمارے جتنے بھی گناہ صغیرہ کبیرہ ہمارے بھی معاف فرمائے, ہمارے حکمرانوں کو بھی معاف فرمائے, ہمیں بھی ہدایت دے, ان کو بھی ہدایت دے. اور اللہ پاک ملک پاکستان پہ رحم کرے جس ڈگر پہ یہ چل رہا ہے. اب دیکھیں کوئی بھی سیاسی بات کیا کریں, کسی کو پسند آ گئی تو ٹھیک ہے, کسی کو نا پسند آئی تو وہ آپ کو پتہ ہی جو کچھ آج کل دیکھنے کو آ رہا ہے. تو اس پہ بھی جو ہے نا نو کمنٹس کہنا ضروری ہوگا کہ نو کمنٹس کہو تو جان چھڑا کے نکل جاؤ. جہاں پہ دیکھیں یہ جمہوریت کس بات کی ہے, جمہوریت کہتے کس کو ہے, آزادی رائے. آپ سے آزادی رائے کا حق چھین لیا گیا ہے. آپ اپنی بات نہیں کہہ سکتے, آپ کو یہی کہنا پڑے گا, یس سر ہی کہنا پڑے گا تو پھر گزارا ہے, یس سر کہنا پڑے گا تو آپ کامیاب ہیں, نو سر کہیں گے تو پھر میرا مینس کہ ہمارا حال ہو گیا ایک کال سینٹر کی جاب جیسا. جی بالکل آپ کہہ لیں ہمارا حال کال سینٹر کی جاب جیسا ہو گیا. آل از ویل کہہ دو کہ اوپر سے آواز آ رہی ہے آل از ویل, نیچے کیا ہو رہا ہے یہ نیچے والوں کو پتہ ہے. تو یار ان کی تو لگی لائف, ان کو تو یہ بھی نہیں پتہ لائٹ جاتی کب ہے. ان کی تو لائف یہ مستثنا ہوں گے لوڈ شیڈنگ سے, میں گارنٹی کے ساتھ کہہ سکتا ہوں. یہ آپ کہہ لیں بیسک جو ضروریات ہے یہ تو ان پہ ایسے فراوانی انہوں نے کی ہوئی ہے, ان کو باہر نکالیں. ان کو تو آٹے دال چینی کے بھاؤ تک نہیں پتہ ہوں گے کیا ہے. آپ کسی کو پوچھ لیں, اب کوئی پیاز کہتا ہے اتنے روپے درجن ہے. اب کیا یہ کریں گے ملک کے لیے جن کو یہ نہیں پتہ پیاز درجن میں ہوتے ہیں, انڈے کلو کے حساب سے کہہ دیتے ہیں. اور یہ ہے ملک کے سربراہ, انہوں نے ملک پاکستان کو سنبھالنا ہے, یہ باغ دوڑ ان کے ہاتھ میں ہے. تو ویسے ہی عوام ہوگی, جتنا آپ کہہ لیں کہ جو لیڈران ہوں گے جتنے وہ نااہل ناکام نکمے ہوں گے, اس سے پھر 4 ہاتھ عوام بھی نکمی ہو جائے گی. محنتی لیڈر کی ضرورت ہے, ہمیں لیڈرشپ کی ضرورت ہے. ہمیں بیسیکلی جو نا ہم اسلام سے دور ہو کے ہی جو نا بالکل کہہ لیں ذلیل و رسوا ہو رہے ہیں. ہمیں جو نا اپنی زندگی قرآن و حدیث کے مطابق گزارنی چاہیے. اسلام ایک مکمل دین ہے. ہم تو بڑے خوش نصیب ہیں. ملک پاکستان آپ چلے جائیں آج سے 90 کی دہائی میں, یہ 2000 کے بعد جو کچھ ہونا شروع ہوا, آپ کو پتہ یہ برے سے برا, برے سے پہلے تو کہتے جی گندم آئے گی, وہ فلانا ہوئے گا, یہ آ جائے گی جی زرعی شہر ہے, زرعی ملک ہے. اب تو اس کا بھی کوئی سین رہ نہیں گیا. جو کسان ہے وہ بدحال ہے, لاس میں جا رہا ہے. اس کی اپنی جو کاشت ہے اس پہ ایکسپینس اتنے زیادہ آ جاتے ہیں کہ وہ اس میں نہیں سروائیو کر سکتا, وہ مقروض ہو جاتا ہے. سپرے وہ لے رہا ہے ادھار, وہ لے رہا ہے, پچھلا خودکشیاں عام ہو رہی ہیں. دیکھیں درد دل
کسی حکمران میں نہیں ہے. چلیں اس میں پہلے ایک وقت تھا کہ جب یہ خلفۂ راشدین کا دور تھا، تو آپ کو پتہ ہے کتنی کتنی مثالیں اور کیسے کیسے راتیں گزاری جاتی تھی. کوئی بھوکا تو نہیں سو گیا، کسی کے ساتھ زیادتی تو نہیں ہوگی. سب سے زیادہ حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ، انہوں نے کتنے ہزار مربع کلومیٹر کے وہ مالک تھے. آپ کو پتہ سب سے بڑی جو سلطنت ان کے پاس تھی، تو آج بھی ان میں کتنی تھی. وہ ایک آ گیا تھا بندہ، وہ کہتا میں نے ان سے خلیفہ صاحب سے ملنا، حضرت ابوبکر صدیق، سیدنا حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ سے. وہ ایک اینٹ پہ ٹیک لگائے اور درخت کے نیچے سو رہے تھے. جب اس نے دیکھا کہ یہ، وہ خود حیران ہو گیا. ایسے ہوتے ہیں لیڈر، ایسے ہوتے کام میں. تو نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا تھا کہ انہوں نے پوچھا تھا کہ یہ مسلمانوں پہ اتنی تنگی کیوں ہوتی ہے. ہم نے فرمایا تھا ایک وقت آئے گا کہ مسلمانوں کے پاس اتنے وسائل ہوں گے، کوئی زکوٰۃ لینے والا نہیں رہ جائے گا. پھر وہ حضرت عمر بن عبدالعزیز کے دور میں وقت آیا جب لوگ زکوٰۃ ہاتھوں میں لے کے پھرتے تھے کہ ہم سے لے لیں. جس کو دیتے وہ کہتا بھائی میں تو خود دے کے آیا ہوں، خود دے کے آیا ہوں. اوپر سے سسٹم ٹھیک چل رہا تھا، انسانیت تھی، تقسیم ایک جیسی تھی. تقسیم میں یہ نہیں تھا کسی کے لیے قانون اور کسی کے لیے اور. اس میں آپ کہہ لیں کہ جو تھی نا وہ تقسیم سب کے لیے ایک جیسا تھا. قانون ایک تھی، قانون سازی تھی. اب ادھر قانون سازی، اب آپ بھی بہتر سمجھتے ہیں، میں بھی بہتر سمجھتا ہوں کہ کیا قانون سازی ہے. جس کی لاٹھی اس کی بھینس ہے. باقی اللہ ہی حافظ ہے. جیسے یہ کر رہے ہیں، اللہ پاک جو ہماری آنے والی نسلیں ہیں ان پہ رحم فرمائے. ہم نے تو زیادہ گزار لی ہے، یہ بھی نہیں رہیں گے. ہم نہیں رہیں گے تو یہ بھی نہیں رہیں گے. ان کی بھی عمریں اتنی ہو گئی ہیں. اب ان کے جو بچے پیمپرڈ ہیں، پیمپرڈ آ جاتے ہیں یہ سیاست میں جی. یہ سو کے اٹھا ہے جی، پیمپرڈ آیا، یہ باہر سے آئے، یہ آپ کا حکمران ہوگا. وہ خدا کا خوف کریں. کو غریب آدمی کو آپ پڑھا لکھا، مسائل کو سمجھنے والا، سینسیبل ایسا لے کے آئے جس نے غریبی دیکھی ہو، جس کو غریب کا احساس ہو، جس نے خود برا وقت دیکھا ہو. جو سونے کا چمچ لے کے پیدا ہوئے ہیں ان کو کیا پتہ غربت کیا ہوتی ہے. یہ تو اب مہاتیر محمد دیکھ لیں، اس کی مثال لے لیں. اس نے ملائیشیا کو کہاں سے کہاں تک پہنچا دیا. وہ غریب گھرانے سے تھا، اس کو احساس تھا. اس نے کہا میں ایک ملک ایسا بناؤں گا جہاں پہ یا تو سارے غریب ہوں یا سارے امیر ہوں. اب ادھر مساوی ہے. اب ادھر یار یہ ہمارے ادارے ہی، آپ کوئی کسی کا منہ کدھر ہے، کسی کا منہ کدھر ہے. آپ نے بات کی تھی پاکستانی عوام کی. ہم پاکستانی عوام صرف پاکستان میں فری نہیں ہے، ہم دوسری کنٹریز میں اگر دیکھ لیں کہ ہمارا جو ریکارڈ ہے وہ عرب کنٹریز میں بھی، گلف کنٹریز میں بھی ہمارا بھی ریکارڈ اچھا نہیں ہے. سعودی عرب میں ہمارے 13 سے 14 پاکستانی جو ہیں وہ اسکیم کرتے پکڑے گئے، جو پاکستان میں کر رہے ہیں کہ بے نظیری انکم ٹیکس بورڈ کا کبھی کچھ کوئی جگاڑ لگاتے پکڑے گئے. انہوں نے بول دیا آپ اپنے بھکاری اپنے پاس لے جائیں. عرب کنٹری کی، یو اے کی اگر بات کریں، وہ نریندر مودی کے ساتھ گلوبل انوائرمنٹل چینجز کے بارے میں میٹنگ کرتے ہیں، اور پاکستانی وزیر اعظم وہاں پہ جا کے پاکستان کی ہیلپ کرنے کی میٹنگ کر رہے ہیں. تو اس میں کتنا ڈفرینس آ گیا. ہمارے عوام کا ریکارڈ کوئی دوسری کنٹریز میں اچھا نہیں ہے کہ ہمیں وہاں بھی اچھا سمجھا. اب یہاں پہ پاکستان میں نوجوان نسل رہنا تو پسند ہی نہیں کر رہی. باہر جا کے انہوں نے کیا کر لینا جب تک اپنی عادتیں نہ ٹھیک کریں. ایک اچھے انسان تو بن جائیں یار، تاکہ پاکستان کی شناخت ہو. یہ پاکستان کی شان ہے یار. ان کے اعمال، ان کے جو کردار ہیں ان سے متاثر ہوں لوگ. اسلام کیسے پھیلا تھا؟ پہلے اخلاق اور اقدار سے اسلام تو بعد میں آیا نا. پہلے لوگ متاثر ہوئے، پھر انہوں نے دیکھا کہ مسلمان کا ایک کردار کیا ہوتا ہے. اب یہ تربیت ہی ان کی ایسی ہے، دیکھ لیں تربیت سازی نہیں ہے. ابھی اب 4 مسجدوں میں کوئی مولوی کچھ کہہ رہا، کوئی مولوی کچھ کہہ رہا ہوگا، کوئی سیاستدان اپنے فائدے کے لیے، ہر بندہ اپنے فائدے کے لیے. جو ہمیں اصل دین ہے اس کی تعلیم کی ضرورت ہے. ہمارے بچوں میں جو نا اویئرنیس کی ضرورت ہے. اور میں آپ کو ایک مزے کی بات بتاؤں، قائد اعظم رحمۃ اللہ نے تو بڑی محنت سے بنایا تھا، بڑی محنت سے بنایا تھا. جب وہ اس دنیا سے چلے گئے لیاقت علی خان کے بعد، اس ملک کو میں کہوں گا یہ ہے کہ جگاڑو ملک. جگاڑو، یہ جگاڑ لگاتے ہیں، یہ جگاڑ لگاتے ہیں. اور یہ بیسیکلی جگاڑ پہ چلتے ہیں، محنت کر کے نہیں راضی. آپ اس کی مثال لے لیں، آپ یہ کوئی بھی لیبر ہو، یہ اپنے جگاڑ لگا لیں 2-3 ہزار، تو محنت زیادہ نہیں کریں گے. بہت ہوگی جی، پھر سب کوئی راضی رکھیں گے کہ ٹھیک ہو گیا. تو اوپر بھی ایسا ہی سین ہے، اوپر بھی جگاڑو ہیں. ان کا کوئی آپ کہہ لیں کوئی نا کوئی ڈسپلن یا کوئی قانون سازی، یا آپ کہہ لیں کہ ہمارا سربراہ جو ایک آپ کہہ لیں قوم کا ایک باپ ہوتا ہے.
अब बाप ही आगे से करप्ट निकले तो वो तो फिर आप चल देखेंगे क्या। ये क्या जी, हमने सूद देना है, इस्लाम में तो सूद मना है जी, सूद देना है। तो ये क्या बरकत होगी पाकिस्तान में जब तक हम ये मकरूज कर्जे लेते रहेंगे जी, सूद की किस्त आ गई, आप और ले रहे हैं। सूद में बरकत है? आप मुझे बता दें, सूद में बरकत है? नहीं, बिल्कुल। तो ये कैसे बरकत होगी इस मुल्क में, आप बता दें। आप जैसे आप देख लें, कुतिया एक साल में कितने बच्चे देती है? अनलिमिटेड है, मुझे नहीं पता, 12 14 20 30 कितने बच्चे देती है, और बकरी कितने देती है, ये सबको ही पता होगा, सबने सुना होगा, 1 2 बच्चे। और आपको कुर्बानी देख लें, उधर देख लें, बकरों के बच्चे कितने नज़र आते हैं, बहुत ज़्यादा। और कुत्तों के बच्चे कितने नज़र आते हैं, बिल्कुल थोड़े। देखें वो हलाल है, उसमें इतनी बरकत है, वो ज़िबा भी होते हैं, कुर्बान भी होते हैं, उनमें कितनी बरकत है और कितनी बरकत वाली चीज़ है। अब ये मुल्क सूद पे, ये सूद का निज़ाम ही नहीं है, ये इसका निज़ाम ही बेस ही गलत हो गई है इसकी। एक वक़्त था पाकिस्तान, देखें ये आपकी यूरोपियन कंट्रीज़ हिस्ट्री, इनको इमदाद दी है पाकिस्तान ने, तो तब ये कल्चर नहीं आया था। अब तो आता है जी, ये पैम्पर्ड बच्चे आ गए जी, वो हो मुल्क है पाकिस्तान तो बड़ी नाज़ुक सूरत-ए-हाल में है, हमें तो इतना कर फलाने ने दे दिया जी, फलाने ने दे दिया जी, ओहो हो! सूद चढ़ गया। अब आपके बच्चों को ना, मेरे बच्चों को ना मुझे पता है। ओ भाई, कौन-सी सहूलत है, बिजली का बिल हम देते हैं, सेहत के लिए हमें प्राइवेट डॉक्टर के पास जाना पड़ता है, वो चले जाएँ, सबके बजट खराब हो जाते हैं। एक डॉक्टर के पास चले जाएँ, डॉक्टर साहब एगो कमाल करन डे ने, फीस जी 2000 महँगाई हो गई जी। डॉक्टर साहब कमिटेड ने, मेडिसिन वही लिखेंगे कि जो उनकी डील है। और क्या होगा कि एक बंदे पे टेस्ट भी लिख देंगे, साथ ही लिख देंगे। एक बंदा दिहाड़ीदार है, वो जा रहा है, उसकी 5-5 हज़ार 7-7, आप हॉस्पिटल के विज़िट करें, जो गरीब लोग आते हैं, क्या सूरत-ए-हाल होती है, कर्ज़ा पकड़ते हैं। तो ऐसे ज़िंदगी थोड़ी चलती है, आप एक नहीं कह लें, सबको कह लें। एक उस्ताद है, उसका जो बनता है ना कि मैंने अपनी ड्यूटी पूरी करनी है, अगर उसमें नहीं करता, वो बददियानती कर रहा है, वो ख़यानत कर रहा है। डॉक्टर को पता है मेरा पेशा क्या है, अगर मैं सिर्फ़ पैसे के साथ लॉयल हूँ ना, पैसा कमा लेगा लेकिन सुकून उसको ज़िंदगी में नहीं मिलेगा। सुकून है आसानी पैदा करने में, अल्लाह की मखलूक की खिदमत करने में, जो अल्लाह की मखलूक को राज़ी करेगा। हमारा देखें, हम में और उनमें क्या फ़र्क है? वो देखें, उनमें इंसानियत बहुत है, बहुत ज़्यादा इंसानियत। आप एशिया को छोड़ दें, यूरोपियन कंट्रीज़ ले लें, उनमें मैं तो यही कहूँगा, कलमे की कमी अल्लाह पाक उनको हर राह रास्त पे ले आए। तो वो तो एक, आप कह लें ना, किसी एनिमल के जो चाइल्ड होते हैं उसको भी को हो तो सबकी जान पे बन जाती है। उसको भी हमें वो अडॉप्ट करना पड़ता है, उसकी रजिस्ट्रेशन करवानी पड़ती है, जी, उसके बाद जो हमारे दीन ने हमें तरीके बताए थे, वो लोग उस पे अमल कर रहे हैं, लेकिन जी। जिस पे उनको चलना चाहिए, उस पे हम चल रहे हैं। बिल्कुल, बिल्कुल, सही कह रहे हैं, सही कह रहे हैं। एक इसका बदकिस्मती ये है कि हम हिंदुस्तान से ये कुछ साथ ही इकट्ठे आज़ाद हुए, कुछ हमारे कल्चर भी सेम हैं, कुछ ऐसी फ़ज़ूल रवायात बनाई हुई हैं, जबकि इस्लाम का इसके साथ कोई ताल्लुक ही नहीं है। कुछ फ़ज़ूल रसूम चल रही हैं, वो क्या करेंगे, बात फिर लंबी हो जाएगी। जी। तो ये अब सोचना पड़ेगा। अब मैं तो यही कहूँगा कि यूथ को सोचना पड़ेगा। पहले सादा लो आवाम थी, पीटीवी चैनल था, अवेयरनेस नहीं थी, ऑल इज़ वेल, ओहो गुड जी, ऑल इज़, सो जाओ सारे सो जाओ जी, सब कुछ ठीक चल रहा है। अवेयरनेस का दौर है। अभी वीडियो बनती है, तो बंदा, आप कह लें कि वो उससे भी इनकारी होगा। वो कैप्चर होगी, अल्लाह पाक ने कैमरा दे दिया ना, मुल्ज़िम भी पकड़े जाते हैं ना, तो मानते मैं तो था ही नहीं। जब उनको दिखाते हैं ये क्या, हमारे साथ भी सीन होते हैं, ये कैमरे लगे हुए हैं, हमने अपनी सिक्योरिटी के लिए लगाए हुए हैं। तो पहले तो मानते नहीं, कुछ सीन मेरी ज़िंदगी में भी हुए हैं, फिर उनको कैमरे दिखाते हैं तो वो चीज़, अच्छा जी, वो जी, माफ़ कर दो जी, गल अगे ना लेके जाओ जी। तो ये एक बड़ा कैमरा जो अल्लाह पाक का चल रहा है, जो ये सिस्टम हुक्मरानों के लिए भी और अवाम के लिए भी, जब उसकी अदालत में पेश होंगे, जिसका जो मेरा जो किरदार है, अगर मैं इसमें बदयान, तो फिर क्या जवाब देंगे अल्लाह? फिर एक-एक चीज़ बोलेगी, एक-एक चीज़ बोलेगी। जब अल्लाह पाक नाराज़ होता है तो फिर यही ज़लील होती है कौमें, फिर क्या कह सकते हैं? अल्लाह पाक ने रिज़्क का सा सबको वादा किया कि मैं सबको दूँगा। देखिए, और जो जन्नत का वादा सिर्फ़ मुसलमान से किया है, कि जन्नत सिर्फ़ मुसलमान के लिए है, और रिज़्क का वादा तो उसने किया है। और नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हम ये कहते हैं जी वो गंदा बंदा, फलाना मुल्क गंदा, नहीं, आप उनकी इंसानियत देखें, इंसानियत अच्छी है। रहमतुल आलमीन है, कुल जहान के लिए रहमतुल आलमीन है। वो सिर्फ़ हम पाकिस्तान के लिए नहीं, या अल्लाह पाक को पाकिस्तान के लिए नहीं है, सबके लिए है। वो हिसाब बाद का होगा कि अगर वो नहीं, शऊर इतना रखते हुए भी नहीं अल्लाह को पहचान सके। बहुत-बहुत मिसालें, बहुत राह हक़ पे आ गए, अल्लाह पाक ने उनको सूझ-बूझ दे दी, उन्होंने देख लिया,
बहुत से एक्सपेरिमेंट ऐसे भी हमने देखे हैं कि साइंसदानों के साथ हुए हैं। उन्होंने देखा है वराहे हक पे, ये मेरे मालिक का करम है, जिसको चाहे जिस वक़्त सीधा कर दे। सीधा भी वो तब करता है जब वो सीधा होने की नीयत करे कोई। हम तो सीधा होने की नीयत ही नहीं करते, जिसका जहाँ पे दाग लगे ना, वो ले लें अब चपड़ासी से बादशाह तक, कहंदा बिस्मिल्लाह सत बिस्मिल्लाह। कम कोई भी नहीं है इधर, सारे इक्को ਜਿਹੇ ਨੇ, ਸਾਰੇ ਇੱਕੋ ਜਿਹੇ ਨੇ। ਪੰਜਾਬੀ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨਾ, ਉਹ ਕੁੱਤੀ ਚੋਰਾਂ ਨਾਲ ਰਲੀ ਹੋਈ ਆ, ਇਹ ਸਾਰੇ ਰਲੇ ਹੋਏ ਨੇ, ਉੱਤੇ ਵੀ ਰਲੇ ਹੋਏ ਨੇ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਵੰਡੋ ਖਾਓ, ਥੱਲੇ ਜਿਹੜੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅਵੇਅਰਨੈਸ ਨਹੀਂ, ਮਜ਼ਦੂਰ ਦਿਹਾੜੀਦਾਰ ਬੰਦੇ, ਦੇਖੋ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ वसाइल ਨੇ, उनके क्या वसाइल हैं जो उन्होंने चलाना है। उनको यही काम है, मशक्कत ही कर सकते हैं ना। हम देखें पॉपुलेशन कितनी बढ़ रही है, इंडिया की इकॉनमी, जीडीपी आप बात कर रहे हैं, तो आप देखें वो किधर चले गए। उनमें एजुकेशन कितनी आ गई उनके। आप बच्चे से बच्चे को देख लें, एजुकेटेड होगा। और हमारे तालीमी निज़ाम क्या है, इस पे आ जाएँ। और जो हेल्थ का निज़ाम क्या है, वही डॉक्टर बैठा जी, आज सीख के आएगा प्रैक्टिशनर, लाओ जी टीके लाओ जी, इधर आ जाए। अपने शहरों में ऐसे ही होगा, ਐਮਰਜੈਂਸੀ ਜੀ ਮੁਲਤਾਨ ਲੈ ਜਾਓ, ਉੱਥੇ ਲੈ ਜਾਓ ਲਾਹੌਰ। ਤੁਸੀਂ ਡਾਕਟਰ ਕਾਹਦੇ ਬਣ ਕੇ ਆਏ ਬੈਠੇ ਉੱਥੇ? ਤੁਸੀਂ ਕਾਹਦੀ ਤਨਖਾਹ ਲੈਣ ਡਏ ਹੋ? ਛੱਡ ਦਿਓ ਫਿਰ ਲਾਹੌਰ, कराची ਤੁਸੀਂ मुल्तान सीख लो तुसी भी यही काम। यार बेसिक चीज़ें जहाँ छुड़वाते हैं, बदयांती करते हैं अपनी ड्यूटी में, तो ये ना समझे कि ये अल्लाह पाक जो बदयांती करता है ना, उसका अंजाम इधर ही दुनिया में मिलता है। वो मिलता कैसे है? मेरे माल की सज़ा मुझे मिलेगी, दुनिया नहीं देखेगी, अब वो बीमार हो गया, ये हो गया। हर बंदे के माल की सज़ा उसे मिलेगी, उसको मिलेगी। वो अकेले-अकेले का हिसाब शुरू है। वो समझता है कोई नहीं आवदी पई टेंशन च पाई। ये नहीं कि बेसिक इसकी वजह क्या बनी है। बेसिक खुद के किरदार की वजह से ये इस नौबत पे आया है। खुद के किरदार की वजह से इस नौबत पे आया है, और इस नहज पे लाने वाला भी वही खुद ही है। अब देख लें वो क्या था, वो एक बड़ा मशहूर था, जब उसने कहा था मैंने दुनिया फ़तह की, मुझे नाम इस वक़्त ज़हन में नहीं है, उसका मेरे हाथ बाहर निकाल देना कब्र से, ताकि ये कुछ दुनिया जीतने वाली चीज़ नहीं, खाली हाथ ही जाना है। जब ये सोच लें खाली हाथ आए थे, खाली हाथ जाना है, अल्लाह पाक आसानियाँ फरमा दे। हम तो दुआ गो हैं कि हम भी अपनी ज़िंदगी में शायद पाकिस्तान को तरक्की करता हुआ देख लें, लेकिन आगे मुस्तकबिल में कोई अल्लाह का बंदा आ जाए, अवाम नेक हो जाए, ये पैंपड़ों से हमारी जान छूट जाए। ये जो पैंपड़ हमारे नसीब में आ रहे हैं, वो जी वो आ गए जी। मुल्क पाकिस्तान बहुत नाजुक सूरत है, उनको पता ही नहीं नाजुक सूरत हाल क्या, जीडीपी ये वो कुछ कख नहीं पता होगा। थोड़ा सा सीख लिया, वो आप कह लें कि वो सियासत की तालीम ले ली, आ जाओ जी बच्चा तैयार हो जाओ, थोड़े वास्ते माहौल तैयार है। यार उनको लाने वाले, उनको करने वाले, देखें एक बंदा बहुत पढ़ा लिखा है, बहुत पढ़ा लिखा है, ये खुदा की देन है। अब पढ़े लिखे बाद का तो मैंने देखा वो शऊर की बात नहीं करते, जो अनपढ़ भी कर जाते हैं, बंदा दंग रह जाता है कि यार कमाल बात कर दी इसने। अब देखें यार, इसको अगर आप ला भी रहे हैं, इनको देख रहे हैं, इनमें एबिलिटी नहीं है, ये गेन कर सके, मुल्क की बेहतरी की तरफ नहीं जा रहा, तो इनको उतारें इनको। ये कौन-सा एक्सपेरिमेंट है जी? ये मुल्क कोई एक्सपेरिमेंट नहीं होता। ये कौन-सा कोई एक घर है? ये 24 करोड़ अवाम है जो एक्सपेरिमेंट के लिए नहीं बनी हुई। एक्सपेरिमेंट में आप देखें ये कितनी खुदकुशी की शरह बढ़ गई है। आप निकाल लें पाकिस्तान में, ये कोरोना के बाद किस सतह पे आ गई है। लोग मेरे भाई फाकों तक आ गए हैं, बिज़नेस ठप पड़े हैं, कोई बिज़नेस नहीं, मैन्युफैक्चर तंग है, हर चीज़ तंग है, एलसी बंद है, किसी को कोई एहसास नहीं है, कोई चक्कर ही नहीं है। मैं तो इसके आगे यही कहूँगा, अल्लाह हाफ़िज़ इस मुल्क का, अल्लाह इस पे आसानियाँ फरमाए। थैंक यू। थैंक यू सो मच। वीवर्स, ये थी पाकिस्तानी अवाम की राय। इस बारे में आपकी क्या राय है कमेंट्स में मेंशन कीजिएगा, और मज़ीद अच्छी वीडियोस के लिए हमारे चैनल को विजिट कीजिएगा। लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलिएगा, और बेल आइकॉन के बटन को प्रेस करना ना भूलिएगा। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए अल्लाह हाफ़िज़।